ये डिस्ट्रिक्ट के भीतर में जितना टा एमएलए कोटा है, आदिवासी डोमिनेट कोटा है, वहाँ कोनो पार्टी साटी नहीं, हमार टाटका सुपाट आदिवासी एमएलए खेला बार के जीतक लगी। जीतक पारबे कि नहीं? जब तक हाथ में राजनीतिक पावर नहीं लेबो, कोनो के करे नहीं पारबो। हमार जितना जन एमएलए है नहीं, उमान रामेश्वर तिली हक या संजय किसान हक, जे मान उमान आदिवासी जाइत कर नहीं लगान, ईमान लगाए बीजेपी कर। बीजेपी लाई सब करबा ईमान, लेकिन आदिवासी, उरांव, मुंडा, संताल, खाड़िया लाई कोनो नहीं करबा। एकदम साफा दिखाई जाते হয় ना নহয়? दिख पाती कि नहीं? इतना साल लगे लिखी आदिवासी जाइत के एसटी कराक लागिन। आई दूसरा मन के मोरान, मोटो, कुछ राजवंशी ऑटोनोमस काउंसिल दी दिलाक के अवस्था का हुई? हमने तो जीली, 40 साल, 50 साल जी ली, लेकिन जे मन आवत है, जे मन हमार छोटो छोटो भाई बहन मन है, हमार ढेर कोई करे खान जाना पाहन, उमन कर अवस्था का हुई? जोन असम के हमने भांगले, जोन असम के बागान हमें बनाही, जोन असम के इतना सुंदर बनाही, वो असम के मालिक যদি হয় নাই পারবো, তো মানুষ হয়ে সেটা তো মুর যাওয়াটা ঠিক है, হয় না নহয়? जिए सीता मुर ठीक है। और आशा संगठन होता कहा थी, जीना है तो शेर रकम जिएक लगे, बाघ रकम जिएक लगे, टाइगर रकम, कुकुर पिले रकम जिएक नहीं खो जाती। उठाई लगे आशा कर प्रिंसिपल। आशा संगठन होए नहीं हल्ला करा थे अपर असम से लोअर असम, जे आदिवासी मन मानुष हिसाब में जे खो जाती, ओ हिसाब में हमनी के आसाम के संविधान हमनी के राइट प्रदान करे लगी। भारत স্বাধীন হয়, আসাম স্বাধীন হয়, 1947 से যদি এখান হিসাব করবে হলে अराउंड 74 या 73 टू 74 ইয়ার্স হলাক, 73 साल आराम ऑलमोस्ट হয়ে গেলাক। लेकिन आज একটা আইন কানুন নাই পাইন है जोनटा से हमार जाइत बाची। मुखे একটা आइन कानून दिखावा तो कोनो आइन है कि हमार जाइत लगी? ना बागान में है, ना बस्ती में है, ना कहा, कोनो ना खे।